ले सुना। हे सुक्खा नरवा के मछरी अउ माड़ी भर के झोर, नहाए ला गया तरिया, मेरा चड्डी को ले गया चोर। तभो ले एसो के झड़ी ह पूरा किचिर कचर कर डारिस डोकरा। अरे हाँ, देख ना, नइ गिरत रहिस त नइ गिरत रहिस हे, अब गिरत हे त छोड़े के नाम नइ लेथे बिया ह। हमर समय के झड़ी ला अभी के पानी ह सुरता करवाइस हे डोकरा। सुरता कर ना, कइसे झड़ी करे? अरे कइसे सुरता नइ रही, सब सुरता हे डोकरी। इंदिरा आवास नइ बने रहिस हे त जगह जगह कइसे चुचवाए। एक दिन तो मोर माथा में लोटा ल मढ़ा दे रहे, चुहत रहिस हे त। तोर माथाच में चुहत रहिस हे त तोर माथाच में राख दे रहे डोकरा लोटा ला। पूरा कपकपा डारत हे बिया ह गा, कब छोड़ही ते, हैं? झड़ी, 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 झड़ी। सुन ना डोकरा, पहिली नाचा में जावस त कइसे मोला गाना सुनास, एको ठन सुना ना। अरे पहिली के नाचा पैखन के बात अलग रहिस हे डोकरी। अब कहाँ सुर ताल नइ धराय। त अइसनेच बिन सुरहा सुना देना एक आध ठन। ले ना सुना ना डोकरा। अब अतका जिद करत हस त ले कोशिश करत हँव। सावन महीना घटा घन घोर, सावन महीना घटा घन घोर, मोर जिनगी मा आके तैं कर दे अंजोर, मोर जंवारा डोंगरी मा बैराग ले ले। काला हंसथस डोकरी? मोर गाना बने नइ लागिस का? तोर गाना बने लागिस हे डोकरा। पीछू दहन टुरा मन लुका के हंसत हे, देख ना। तुमन कतका बेरा आव रे? बाबा, जतका बेरा ते डोकरी दाई ला गाना सुनात रहे ना, ओतका बेरा पहुंचे हन। तै पानी झड़ी में काबर भींगत हो रे? चलो आओ बइठ के आगी तापो। आगी तापे बर आए हन बाबा। अउ जतका बेरा पहुंचे हन, ओतका बेरा तोर गाना चलत रहिस हे, तेकरे नाम से हमन खड़ा होके सुनत रहेन। हत रे बदमाश कहीं के हो। चलो आओ बइठो आओ। आई, आ जाओ ना रे, काबर ओती खड़े हो? डोकरी दाई, डोकरी दाई, बाबा अभी कइसे मस्त गाना सुनात रहिस हे। आई, सुनात तो रहिस हे। त डोकरी दाई, तहूँ बाबा करा सीखो बे, एको ठन तहूँ सुना ना। सुना ना डोकरी दाई, बनत कहात हे। ले न डोकरी दाई, सुना दे एक ठन। हाँ डोकरी दाई, एक ठन सुना ना। ले, अब तो लइका मन घलो जिद करत हे, ले एक ठन सुना। अब मोर राग ताल ह नइ बने गा, काय सुनाव? सुना ना, हे डोकरी दाई, एक ठन सुना ना। बरसे रे पानी रे डर लागे ना। अरे एला गावन दे ना पूरा, मोर कहे में कभू गाय नहीं, तुहर कहे में कम से कम गात तो हे। मोर हर अब नी बने डोकरा, मैं ह नी गाँव। देखे, अब्बड़ दिन में डोकरी तो गात रहिस बढ़िया, हाँस के सब बिगाड़ देव बिया हो। तुमन तो सब स्कूल पैखन जात रथो रे बेटा हो, नवा नवा कुछु चीज सिखत हहू, तेन ला सुनाव। स्कूल में का सीखबो डोकरी दाई? अनार आम बस तो सीखथन। ओ बैसाखू ला कुछु सुनाए बर कहाव, वो ह मोबाइल में कुछु कहीं देखत रथे। ले, बिल्लू हर तो तोर रंग ओधिया दिस। ले सुना। ले गा, एको ठन बने सहिन कुछु सुना। एक ठन पढ़े हूँ, तेला सुनात हूँ। वाह, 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 वाह। शायरी नो हे, कविता हे। वाह, वाह करत होते। त वहाँ कविता बोलथे, तेकर बर काय कथे यार? अब कविता बर काय कथे, ते मोला नहीं आए। चुपचाप सुनो। तुमन चुपचाप सुनो ना गा, बुपरा हर सुनात हे ता। ले चल शुरू कर। तले आवव, अभी तुमन देखत हो कि हमर छत्तीसगढ़ में लगातार झड़ी चलत हे। अब इही झड़ी के संबंध में एक ठन कविता पेश करत हों। हाँ ले सुना भैया, अच्छा लागही त मोला देबे, 15 अगस्त में स्कूल में सुनाहूँ। अरे पहली सुन तो ले भांचा। ले भैया सुना। अइसे बरसिस सावन, सब रोहो पोहो होई जाय। सरलग झड़ी बादर के मारे, काहीं घलो नइ सुहाय। किचिर काचर चिखला पानी, नरवा ढोंड़गा बोहाय। तरिया डबरी ले पानी छलके, मछरी मेचका बोमियाय। खेत खार के मुही बोहागे, गजबेज बूता बढ़ाय। स्कूल म लइका ठुठरे, मास्टर घलो काला पढ़ाय। परवा छानी के बूता बनगे, जगह जगह चुचुआए, कोठा कुरिया एक मई होगे, का दुख ला गोठियाए। सावन सलप्पा सरर सरर, सरी बदन कपकपाए। डोकरी दाई गोरसी धरे, बबा बीड़ी सिपचाए। अइसे बरसिस सावन, सब रोहो पोहो होई जाए। सरलग झड़ी बादर के मारे, काहीं घलो नइ सुहाए। भैया, भैया, मस्त हे। मोला देबे ना, मैं 15 अगस्त में स्कूल में सुनाहूँ। सही में बहुत बढ़िया कविता हे जी। हैं, कहाँ लिखे हस? हाँ, लिखे नहीं हों बाबा, मोबाइल में पढ़े हों। अब कोन लिखिस हे, तेकर नाम भी नहीं जानों, नहीं तो ओकर नाम घलो बोले रहतेंव। देखो जी, ये कविता ला लिखने वाला अगर हमर वीडियो ला देखत होहू, त कमेंट में बताहू, अगला वीडियो में बोल देबो। अई, सही में निच्चट बढ़िया लागिस हे रे। डोकरी दाई, डोकरी दाई, हमन ना काली मछरी धरे गे रहेन। अई, ये झड़ी पानी में कति करा मछरी धरे गे रहेव रे? अरे हाव, सही तो कहाथे डोकरी हा, ये झड़ी में कति करा गे रहेव? अभी तो वहाँ पूर आए होही, बाढ़ आए होही अउ। गे तो रहेन गा, काली मछरी धरे बा। वहाँ भांचा त बुड़ जात रहिस हे। डोकरी दाई, काली कइसे होइस बताओं? ले बता। भैया, भैया, देख ना, एती कतका पानी हे, मोर कनिहा भर आगे। अरे चुपचाप खड़े रह ना यार, तोर चक्कर में तो पूरा मछरी भाग जाही, एको ठन धराय नहीं अभी ले। अउ जादा खाल्हे झन जाबे छोटू, नहीं तो बोहा जाबे। कतका बेर ले इसने करके खड़े रहूं यार, इहाँ तो एको ठन मछरी नहीं दिखत हे। भैया, भैया, मैं एक ठन गाना सुनाऊं? अरे चुपचाप रह ना यार, इहाँ सारी मछरी बिदक जात हे। ते गाना सुनाय ला आय हस कि मछरी धरे ला आय हस? भैया, मोला मन लागत हे, एक ठन सुनान दे ना। ले सुनावन दे बैसाखू भाई, अब बिना सुनाए नहीं माने। ले सुना। हे सुक्खा नरवा के मछरी, अउ माड़ी भर के झोर। नहाए ला गया तरिया, मेरा चड्डी को ले गया चोर। त चड्डी पहिन के काबर नहात रहे? हाव, नंगरा नहाय रहते। ले भैया, अब चुपचाप रह, सारी मछरी मन बिदकत हे, एको ठन आवत नहीं हे। ढोड़िया सांप, ढोड़िया सांप आथे, भाग, भाग। तेकरे सेती तो कहात हों गा, अभी झड़ी के सेती नरवा नदिया में बाढ़ आए रथे, मछरी के चक्कर में नहीं जाना चाहिए। कई जगह ढोड़वा खचका हो जाए रथे, बोहाए के डर रथे, जाने हो? तोर बबा ला पूछ तो, एक घाव हमू मन दुनों झन गे रहेन मछरी धरे बर, त मैं ह कइसे बोहा गे रहेंव। अरे तो डोकरी दई हा बहावत पानी ला देखिस, कतका गड्ढा हे तेला नहीं देखिस, जाके वही में थोपी ल खेल दिस, झझरंग ले बोहा गे। डोकरी दाई, डोकरी दाई, वो दिन तो भैया मन ना जीत जात खेलत रहिस हे, मैं नरवा ला पार कर दूं अइसे कहिके। अई, कइसे गा? बैसाखू भाई, सब्बो दाहन पानीच पानी हो गे हे, देख ना, एमा तो नइ नहाक सकन बइहा। भैया, भैया, महू ला ना अब्बड़ पानी हे कस लागत हे, नइ नहाके सकन। अरे हाव, एक काम करथन, घर चलथन चलो, अइसने बाढ़ वाड़ में नइ नहाकन बइहा। ये कतका पानी हे निपोर हा, एमा तो मैं अइसने नहाक दूहूं। अरे जीत जात नइ करन चलो, अइसने पानी वानी में का ठिकाना हे, नहाके सकबो धन नहीं तेला। तुमन डरहाव, एमा तो मैं अइसने नहाक दूहूं। अरे डराए वराए वाला बात नहीं हे ना, हे, एमा काबर जीत जात करबो गा? ए हा नहाकहूं कहत हे, त एला नहाकन दे बैसाखू भाई। नइ सके नहाके बर कथस, चल शर्त लगा, मैं नहाक दूहूं। त मैं काबर शर्त लगाहूं जी? ले लगा ना, अब काबर डरा गे? नहाक दूहूं त 100 रुपया देबे। भैया, भैया, 100च रुपया बर आजकल नहाक देते हैं। अरे मैं कोनो 100 रुपया वौ रुपया नहीं दों भैया। नहाकना हे त नहाक, ते अपन रिस्क ल जान, कुछ होही त ते जानबे, हमन जात हन। अई, त ते उहाँ बाढ़ में काबर जिद करत रहे रे? बैसाखू, ते बिल्कुल सही करे। आगी अउ पानी के कभी भी भरोसा नहीं करना चाहिए। एकर कोनो पकड़ नहीं हे। कब जरा दिही अउ कब बोहा दिही, तेकर कोई ठिकाना नहीं हे। हाव, तोर बबा ला पूछ त, एक साल मैं ह तीजा जाए बर जिद करेंव, त कइसे नरवा में बोहा गे रहेंव। तें बोहा गे डोकरी दाई? अरे हाव, नरवा आय रहिसे, अउ तीजा जाहूं, तीजा जाहूं करके जिद करिस। ले चल अइसे कहेंव, आधा बीच में गिस, तहन बोहा जावत रहिसे। अउ बैसाखू डरा गे गा, शर्त नहीं लगाइस, तेकरे सेती तो हरे नहाक दे रहतेंव मैं ह। अरे शर्त वर्त कहीं नहीं लगाना चाहिए। त तें कइसे वो दिन छोटे नरवा ला कूद देबो ए पार ले ओ पार अइसे कहिके शर्त लगात रहे? अरे वो तो मैं हा इसने। कइसे कहत रहिस हे? भैया, भैया, देख ना, सब कोती पूरा पानी च पानी हो गे। बैसाखू भाई, हमन तो काली घलो स्कूल नी जाय सकन लगत हे यार। अरे हाँ, उही ला तो महूँ देखत हूँ। वहाँ पानी निकाले बर पूरा रोड ला फोर दे हे, देख ना, एमा कइसे पार होके जाबो? रे, काली घला छुट्टी रही ना? हाँ, अरे छुट्टी नी रहे छोटू, ए नहाके नी सकबो त कइसे जाबो? पानी नी छोड़ही तब तक। हाँ यार, हमर पढ़ाई के कतका नुकसान हो जाही। बैसाखू भाई, एला तो जंप लगा के कूद देबो का? ते वहाँ का मार हनुमान अस, ए पार ले ओ पार कूद देबे। मैं तो नी कूदे सकों भाई, मोर तो काली छुट्टी। अरे बने चौड़ा हे, महूँ कूदे नी सकों, भले स्कूल नी जाहूँ। ये तो नान फोरा हे बइहा, शर्त लगाओ, मैं कूद दूहूँ। वाह, नहीं भैया, कोनो शर्त वर्त नहीं लगाना हे। झझरंग ले बीच में गिर जाबे, त कोन जवाबदार रही? वाह, बिल्कुल सही करे बैसाखू। हैं, एक दिन के पढ़ाई नुकसान होही त होही, लेकिन अगर कहीं नरवा में बोहा गे त, हैं? अई, तोर बबा सही कहत हे, सही सलामत रहू, जिंदगी रही, तब कभू भी पढ़ सकथो, सीख सकथो। हाँ संगवारी हो, बबा का कहत हे सुनत हो नहीं? अगर कोनो स्कूल जात होहू अउ बीच में नदिया नरवा आत होही, त कभू भी हीरो बने के कोशिश मत करहू। एक दिन के पढ़ाई के नुकसान होही त होही, चुपचाप घर वापस आ जाहू अउ मोबाइल निकाल के हमर कार्टून वीडियो देखहू। ये तो हर जगह शुरू हो जाथे गा। सही कहत हो नहीं बबा? हाँ, ये बिल्कुल सही कहत हे। अगर कोनो स्कूल जात होहू अउ नदिया नरवा पड़त होही बीच में, त कभू भी पार करे के कोशिश मत करहू। अउ हाँ संगवारी हो, कई झन संगवारी मन अभी वहाँ वाटरफॉल, झरना जगह जाए के सोचथे। घटारानी, जतमई, चिंगरा पगार, एमन सब में अभी पानी उफान में हे। कोनो भी अभी घूमे उमे ल मत जाहू। मैं तो बने कहत हूँ जी, घर में कंबल रजई ओढ़ के बैठो अउ हमर कार्टून वीडियो देखो। अउ वीडियो अच्छा लगथे त लाइक घलो करे करो। हाँ, अउ चैनल ला सब्सक्राइब, काय कथे गा? अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करे कथे वा। अई, हम का जानन दई।